आए भैया हम गाय कलाकार स्नेहिलाल यादव आप सबके बीच में हम एगो भजन गावे जा रहल बानी। हनुमान जी के भजन बा ता आशा ना पूर्ण विश्वास बा कि रुआ सभे जैसे हर कलाकार के रुआ सभे दुलार प्यार दिहिले वैसे ही अपना बबुआ स्नेहिलाल पर भी आशीर्वाद दे। तो चलिए आई सुनल जा। प्रभु जी के खोजे रोजे प्रभु जी के खोजे रोजे भिजला नजरिया कही हनुमान श्री कही हनुमान श्री राम से खबरिया कही हनुमान श्री राम से खबरिया कही हनुमान। प्रभु जी के खोजे रोजे प्रभु जी के खोजे रोजे भिजला नजरिया कही हनुमान श्री कही हनुमान श्री राम से खबरिया कही हनुमान श्री राम से खबरिया कही हनुमान। कोमल करेज वाला भइले कठोर हो दिल से निकाल दिहले डाल दिहले भोर हो। कोमल करेज वाला भइले कठोर हो दिल से निकाल दिहले डाल दिहले भोर हो। उनके फिकिरिया में उनके फिकिरिया में गले है शरीरिया कही हनुमान श्री कही हनुमान श्री राम से खबरिया कही हनुमान श्री राम से खबरिया कही हनुमान।
राम जी बनवले चार सकोस दूर दूत के भेजवले ऐसा नयो जाना राम जी बनवले चार सकोस दूर दूत के भेजवले गावेला भजनिया देखो गावेला भजनिया देखो हमारो सनेहिया कही हनुमान श्री कही हनुमान श्री राम से खबरिया कही हनुमान श्री राम से खबरिया कही हनुमान प्रभु जी के खोजे रोजे प्रभु जी के खोजे रोजे भी जला नजरिया कही हनुमान श्री कही हनुमान श्री राम से खबरिया कही हनुमान श्री राम से खबरिया कही हनुमान श्री राम